जय सेवालाल, तम देख रहे छो सेवन टीवी गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। हरेक मार भाई ब्याव देन गोर समाजेर प्रति एक मनक्यान होळी शुभाकांक्षालु, हॅपी होली, होली शुभेच्छा। हर वरस होळी घण ग्रँड गा सेलिब्रेशन करते ते, पण इन आपकाण जरा सिंपल गा कर लेणो। कसेन करन कतो कोरोना महामारी ये गत्तरेती आपण बचणो करन कतो जरा आपणेर आपण जाग्रता रेणो, सेफ्टी गा रेणो कन केताणी मार मनावी छ। परगाळ आपणेर माई आपणे गोरूरो जिंदा भगवान संत श्री तपस्वी रामराव बापू वेत्तो, पण इन आपकाण आपणेर माई छेनी। घण विचारेर वात छ। तो बापू रोज अतरा दाड़ सारी देशेन सदारगो, सारी तांडेन सदारगो, पण इन आपण कुराचा काई नको मालन छेनी। तो देखो, बापूर आशीर्वादेती घणे मनक्या एक आची स्थायीर माई छ, आची होदार माई छ। तो अबकाण आपण बापू आपणे माई छेनी। परगाळ शेखर महाराज अने राम राठोड रामराव बापू कन रेताणी न होली सेलिब्रेशन में वेते, पण इन अबकाण जकोण इन आपणेर माई छेनी जो वेगो छ रामराव बापू। तो रामराव बापूर आशीर्वाद हरेक मनक्या पर रेणु कन केताणी न मार मनावी छ। होळी रम्म जकोण इन मार भाई भ्यावो, भेने, बाई, काकी, दादी, हरेकीन एक सूचना काई छ करन कतो कलर घस जना जरा देखताणी न सोच समझन। कसेन करन कतो आजी कलर घस जकोण इन ये नक रच, ये नक कट कर लेणु फर्स्ट। नहींतो इन आपण कलर घस जको कलर येर माई रेजाच। अन मुंडे पर भी कतो जत इष्टम आजू आंकी पर नाके मा येना मुंडे भी धकेलच। कसेन करन कतो इमोशनल नाळी रच। एक एक आंकी भी कलर डगर जार अवकाशम रच। आंकी मा कलर डगरो करन कतो आंकी भी चली जार अवकाशम छ। जेसारू येती जरा समाळन। अन कोई कोई काई करच करन कतो माथे पर इंडा फोड़ेरो। अन वचे काई छ करन कतो कीचड़ेर माई, गोबरेर माई हनु आलोटेरो असो असो करच। होळी रमना कजेर पच दुपरेती काई करच करन कतो सेवेन भळन खाळ्याम जान को, नहीं तो रुंगळीम जान को, कालवा मान नहीं तो इन तळायर माई, नंदी मा जान हंगोळी करच। हंगोळी करच ना जरा समाळन। कसेन करन कतो केनी पेरणी आवच, केनी पेरणी आयनी। पेरणी करन कतो डुमकी ईता। तो पेरणी नहीं आई करन कतो ऑटोमेटिक पाणी मा डुबन चले जार अवकाशम छ। कालेन भी एक दी जागा हनु जेगी छ, पाणी मा पड़ताणी न मरगे, एक दसरगतीरो हुंडा कच। तो आपण एक एक छुछाबरून पाळन पोषण मोटे करणु करन कतो घणो कतो घणो रिस्क छ। आज भाटा भाटा देव करन कतो भी छुछार पैदा हेरे कोनती। असे छुछाबरून आपण नेग्लेक्ट करताणी न हाते माईती गमालेर अवकाशम छ। जेसारू तम तमार छुछाबरून ढैरेन कतो कनरे ताणी न देख लेणो। अनकोकुंडा जाव छुछाबरू लार फळताणी न एक छोरा डुबगो करन कतो ओन काढेन जान आज्यकलो डुबजा, ओन काढेन जान आज्यकलो डुबजा। हनु चार पाच मनक्या मरगे जकोण भी सिच्युएशन आपण दिटेचा। तो ये होळीर माई तम सेवेन जाग्रता रेणो। अन कालेन रात भी अच्छो होळी से बाळे, होळी बाळा ताणी न अच्छो गीत बोलताणी न आज तो मात्रम गेर वगारो यू रच। अन बायलेकीनून काई करणु करन कतो, कतो जत जाताणी न मांगेरो कोरी कार्यक्रम आपण गोरमाटीर तांडे तांडेम करन कतो चालताच। पण इन लारी थमाडन, कारे थमाडन, बसे थमाडन, नु ना कुणसी वजून से व्हेकल थमाडताणी न रोडे पर पिसा मांगेरो आचो कोनी। कसेन करन कतो आपणे जातेर जरा परु को जकोण डगर जाच। आपणेर जात घणो मोट छ, आपणेर कल्चर घणो मोटो छ, आपणेर सांप्रदाय घणो मोटो छ। तम सेवेन देटेड़ो। काल परम लेंगीर कतरा आछो नाचे। असी लेंगी काई, शीतला काई, तीज काई, आपणे गोरमाटीर ड्रेस पेरलेन नाचे करन कतो कतरा आछो रच को देखो। आपणेर अतरा सुंदर संस्कृति केरी भी छेनी। जेसारू जरा बायलेकीनून कतो जत रोडे पर मांगेरो असो काम नहीं करणु कन केताणी न मार मनावी छ। कसेन करन कतो काई को एक दाड़ेर सरदा सारू वो द जकोण द काई को केताणी द ई पण इन ऊ पसंद आयनी मने। मन कतो मनच कोनी, सारी जातेनच। तो देखो, तांडेर माई तमार तम गेर वगा लेणु, आछो तांडेर माई रम लेणु, पण इन इष्टम आजू भार कोरी कार्यक्रम गामेम गामेम फरेरो आछो दिखायनी, जातेर इज्जत जाच करन केताणी न मार मनावी छ। अन वजह काई छ करन कतो, ई मुख्य कारण केर काई छ करन कतो, present Covid time, ये कोरोना टाइम पर घणो कतो घणो कोरोना बढ़रो छ। महाराष्ट्र माई काल एकच दाड़ेर माई 40,000 corona positive cases update ई छ। तो आपण रंग घसेन जावा जना, ई रंग घस जना काई नू ना जरा कोरोना, ई कोविड कजकोण इन फैल जायेर अवकाशम छ। जेसारू तम केवड़ी भी होळी रमेन भार नहीं जाणो कन केताणी न मार मनावी छ। महाराष्ट्रमा काल एकच दाड़ेर माई 40,000 केसेस एक जना देखो। अन काल ओनली तेलंगाणार माई जकोणीन 535 corona positive cases, आंध्रार माई जकोणीन 1005 काई को केसेस अपडेट दिछ। अन टोटल आपण इंडियार माई काल एक दाड़ेर माई 20,000 पर corona positive cases update इछ। 312 मनक्या एक कोरोनाती मरगे छ। जे सारू आपण काई करणो कन को, केवड़ी जावो तो भी आचो मास्क घालेन जाणो, सैनिटाइजर यूज करणो। आज ई बात म केरो जकोण कोनी, ऑलरेडी गवर्नमेंट भी केरे छ। कोविड टीका घालरे छ बरोबरच, ई कोरोना टीका, कोरोना मंदु से घलारे छ, टीका लेलेरे छ, पण इन वोन भी काई गारंटी छेई कच। घलाला जेर पछ भी कोरोना आवच करन केताणीन ऑलरेडी गारंटी भी देरे कोनती, जे सारू सेवेन समाळन रेणो। येर साथोसाथ आंध्र प्रदेशेर माई एक एक जागा पाणी भी पड़रो छ, काई होळीर जागा कनाई वंदना, होळीर दाड़ पक्का पाणी पड़च कुणसी को एरियार माई। अन वजह काई छ करन कतो प्रेजेंट मात्रम पेट्रोलेर रेट जरा सिरंगा छ, कसेन करन कतो ओड़ी पश्चिम बंगाल साम, आसाम साम, तमिलनाडु, ये ओड़ी ओड़ी थोड़से जागा इलेक्शन से छ। अब ये इलेक्शनेर माई जीतनो करन कतो ई पेट्रोलेर रेट ज्यादा बढ़ाया करन कतो काई छ कोई वोटे घालेनी। हनु करन केताणीन आज सेंट्रल जकोणीन जरा पेट्रोलेर रेट जरा बराबर रकाड मेली छ। अन आंध्र प्रदेशेम भी करेक्ट छ। काई को एक 10%, 10% को काई को जरा 20 पैसा काई को बढ़ी कच ओड़ी आंध्र, पण एवढी तो काई छ निलकड़गा छ। अन येर साथोसाथ एक साप रच, साप कुणसो को नाग साप को, कुणसो को एक साप रच, नाग सापेर घणो मोटो, घणो ज्यादा विषम रच। तो ये विषमेन जकोणीन सापे उंदेन सेन ई करताणीन ढूंढ ढूंढताणीन सापेर विषम पूरा कलेक्ट कर मेले कच। छे छे करन कतो 1 लीटर। कत करन कतो ओडिशा राजधानी भुवनेश्वर ये जंगलेर माई 1 लीटर सापेर विषम कच। तो ई विषम जकोणीन वन वेचे करन कतो 1 करोड़ रुपया आव कच। जको ई बात फॉरेस्ट वाळेन काई को मालम वेगी, अन उंदेन काई कोण लेलेताणीन उंदेन अरेस्ट किदे करन केताणीन मालम इच। येर साथोसाथ अब खुशबू करन केताणीन एक सिनेमा एक्टर उ जकोणीन असेंबली इलेक्शनेर माई अब पोटी कररी छ तमिलनाडुमा बीजेपी पार्टी वड़ीती। तो देखो, अब वत करन का एमएलए का जीतगी करन कतो, तमार केरी छोरी हुई करन कतो, तमार छोरी पैदा हुई जे छोरीर एकाउंटे माई जनार जनाच 1 लाख रुपया घालू करन केरी छ। तो देखो, वन कोई वोटे घालो छो का, काई का जकोणीन जरा देखलो। मैनिफेस्टो एक एक रिलीज हेरेस तो घणे कतो घणे तारीफेर वात छ, वेराइटी वेराइटी का मैनिफेस्टो रिलीज करे छ। वजह काई छ करन कतो, एवढी आपण तेलंगाणार माई छ नागार्जुन सागर, नागार्जुन सागर एम जकोणीन अब कांग्रेस पार्टीर वड़ीती जाना रेड्डी करन केताणीन पोटी कररो छ। अन टीआरएसेर वड़ीती कुण करच, बीजेपीर वड़ीती कुण करच, जकोणीन पक्का इन्फॉर्मेशन तो आई कोनती। बीजेपीर वड़ीती आज काई मालमे जाच। अन जाना रेड्डी काई करोच करन कतो 100% कांग्रेस स्ट्रांग आच, अन विन व्हाच करन केताणी केरे छ। तो हमनेन मदत पलके सारू CPI, CPM party वाळा भी हमनेन मदत करों करन केताणीन उत्तम कुमार रेड्डी अन भट्टी विक्रमार्का उंदेर पार्टी वाळेन जरा लेखा लगो छ। अब वो सपोर्ट करच क काई क जकोणीन मालम छेनी। येर साथोसाथ अब पुदुचेरी माई चालू जको इलेक्शनेर मैनिफेस्टोमा काई छ करन कतो कोई भी घर छ जकोण लेडीसे तमार घरेर माई तम कुणसी भी ठालडाम घसलेन काई को वंटा मंटा करलेन बचरे होणो, तमेन 1000-1000 रुपया दाचा मिनान। अन वजह काई छ करन कतो अजी पिंचन महिलाल वृद्धाप्य पिंचन को नहीं तो वितंतु धणी छे जो वशी लेडीज उंदेन तमार एकाउंटेमा मिना मिनान, 5000-5000 रुपया दाचा करन केताणीन केरे छ। एदे अशी मैनिफेस्टोमा आरी छ। अन येर साथ साथ वजह काई छ करन कतो पश्चिम बंगालेर माई ममता बनर्जी उ जरा घण कतो घण एक्टिव अधिकारी छ, उतेर मा बाबा सीएम हेती जकोणीन। अन अमित शाह जकोणीन 30 सीटे काई को जीता करन केरे, 30 कोनी कलाओ, कनीसम, काई करन कतो, एकेने अनो भांड लेरे केर बात, 30 सीटेर माई 20 सीट 100% जीता करन केरे, 100% वतरा कोनी, 30 तम्मा सीट जीत जावचो करन केताणीन कजु वेटिकारंगा जरा हेळना करजु वाते किदी छ ममता बनर्जी मैडम। एर साथ साथ कोई मनक्या मर जाजो को मनक्या गच्चप जान मर जाणो, केनी भी भारम नहीं घालणो। पण इन एक कुंडा काई किदो कच, ई मरेवाळा मनक्या 30 मार्कान जाताणी न, रैलेर पट्टा पर जान सेल्फी काढताणी, इदे म मर जारो छु करन केताणी न, इदानु सेल्फी काढताणी न, वर फ्रेंडुन दे मेलो, म मर जारो छु। जकोणी न, उ सेल्फी काढन दे मेलो जकोण, वो मोत्तम वायरल करनाको। पुलिस स्टेशनेन, ओर दोस्तेन, ग्रुपेमा, व्हाट्सएपेमा, फेसबुकेमा, एमा घाल देना सोशल मीडियामा। जातानी पुलिसवाळे वन पकडतानी जनार जनाच लेजातानी ना, उंदे घरेवाळेन अपगिंजना। एदे हनु छ। वचे काई छ करन कतो कुणसी भी मनक्या एज र जना वाया कर लेणु। पण इन मरी बुढ़ापणेर माई सिगु सरम जरागानी रेणु। काई छ करन कतो, 70 पर 3 वर्षेर डोकरी कच। उ जको ओर डोकराती, ओर धणीती काई को लड़ाई हेगी, छोड़ दिनी। जकोणीन विडाकू लेलदे। अब जको मन धणी चाणो करन केतानी ना, एक प्रकटना, पेपर प्रकटनामा एक मोत्तम टाइटल घाल देतानी ना, मन धणी चाणो, वही धणी कु रेणो करन कतो, आचो हेल्थी का, एक्टिव का रेणो, 70 पर 3 वर्षेर डोकरीन आचो एक्टिव का धणी मळा कच। वही बामणेर कच। तो देखो, असे छ, अन वजे काई छ करन कतो, अब बामणेर कच, बामणेरोज रेणु कच। ई वात देखो तो जरा, मन तो हसणी आरी छ। वजे काई छ करन कतो, एमएलसी वाणी देवी करन रिसेंटली जीती टीआरएस, काई करन कतो, टीआरएस पार्टी रोड ते हैदराबाद। काई महबूब नगर, रंगारेड्डी, हैदराबाद एमएलसी। एन जकोणीन कोरोना पॉजिटिव डिग्री कच। तो कोरोना केनी भी छोड़ेनी। बिचकुंदा मंडलेर माई जकोणीन एक अय्यप्पा स्वामी टेंपल छ, अय्यप्पा स्वामी जन्मदिन वेडुकल कालेन ग्रांड गा सेलिब्रेशन कीदे छ। एर साथो साथ वजे काई छ करन कतो एप्रिल, कतो अब आंध्र प्रदेशेर माई जकोणीन ई आरी जकोण 31st एती जकोणीन अब घालेवाळ हेते एग्जाम से जको एप्रिल 24 तारीख एती प्रैक्टिकल एग्जाम घालरे छ, परबाती 9 बजे ती 12 बजे लगा, अन 2 बजे ती 5 बजे लगा। कोई लकेवाळा रतो प्रैक्टिकल एग्जाम लक लेणु छुचाबरो। अन वजे काई छ करन कतो वकील साब करन केतानी ओर ट्रेलर आजच रिलीज करत कच सांझ, देखते रेणो। एर साथो साथ अब संक्षेम पाठशाला करन केतानी एर माई 10,000 पोस्टे पड़री छ, तो कोई लकेवाळे लकलो। हनुच कालेन निजामाबादेर माई जकोणीन डिप्यूटी कमिश्नर का काम कररो जकोणीन ओर कारेन जकोणीन कालेन काई को टायर येगी कच, बोलता पड़गी, चार पांच जणा जरा चोटे लागी छ। व्यवसायमेर ऊपर छ जकोण चट्टम रद्दु करनु करन केतानी कतराई को दाड़ेर केरे ते, पण कररे कोनी। अज एक 4-6 महीना, 7-8 महीना अजी हनुज हम कंटिन्यू कराचा हमार ई धरनान अन कन्नावजना हम बंद करू कराचा करन केतानी केरे छ। बीकेयू पार्टीरो राकेश टिकायत करन केतानी ना। बीजेपीन कोई वोटे नहीं घालनो, बीजेपी गुरिंची तरा हनु हनु प्रचार करो छ। एर साथ साथ कोरोना दाड़ेन दाड़ बढ़री छ, अन विद्या संस्थल से बंद करनाके। विद्या संस्थल बंद कीदे बरोबरच। विद्या संस्थलेर मा अतरा एरी काई करन कतो बार काई, रेस्टोरेंट काई, सिनेमा थिएटर ये असल इंदर माईती फैलरी कोनी कोरोना। तो ये भी बंद करनु करन केतानी ना टीचर जरा धरना कररे छ। तो देखो इदे हनुच सिचुएशन। भद्राद्री करन कतो भद्राचलम केर वात। भद्राचलेर माई श्रीराम नवमी संदर्भंगा वत राम लक्ष्मण सीता उंदेर एक गुड़ी रच। तो वो रामालयमेन कंच कोणीन भद्राद्री कोई भी नहीं आणो करन केतानी ना केरे छ श्रीराम नवमी दाड़। कसेन करन कतो कोरोना केस से बढ़ती जारी छ। हनुज यादाद्री भी वत पुजारी छ, वो पुजारी उंदेन घणे मनक्यान कोरोना डिग्री छ, वत भी जायवाळे मनक्या जरा सोच समझतानी ना जाणो करन केतानी ना मार मनावी छ। एर साथो साथ वचे काई छ करन कतो प्रेजेंट छ जकोण सिचुएशन पर सेवेन कोरोनाती जाग्रतगा रेणो अन हरन अजे खप्ती लॉकडाउन वेर अवकाशम छ। तो ई लॉकडाउन कन्ना वच काई न कजुकुणीन मालम छेनी। महाराष्ट्रमा मात्रम 100% लॉकडाउन होच करन केतानी केरे छ। कसेन करन कतो एक एक दाड़ेन 30-40 हजार केसेस से बढ़ती जारी छ। नागर कर्नूल जिल्लार माई ओत एक जंगल छ, वो फॉरेस्टेर माई अपने गोर समाजेर लोग काई छ करन कतो बायले किन्नोन, मोवड़ार ई करेन गेते मोवड़ा विंडेन, मोवड़ा चोचनी विपा पुगु करन केतानी ना, जको वो लेन गे जकोणी ना, वंदेन फॉरेस्ट वाळे इष्टम आवजु मारतानी ना, कपड़ा काड़न मारे करन कतो, देखो, आज फॉरेस्ट वाळे कतरा हीनंगा तयार हेगेच करन कतो, आपण गोर समाजेर माई जना हातेना गो जकोण पंटा मक्कारी खेत खेतारी से खणाके जको तम सेवेन डीटे अना तमनेन सेन मालम। वची काई करन कतो एवढी दरपल्ली सांबी साळेर खेतारी माईन कालवा काढाचा करन केतानी ना वो पंटा नष्टम किदे। वोच दरपल्ली कन काल परम रिसेंटली, उंदेर खेतेर माई एक झुपड़ा घालने तानी ना, काई को वोर संसार उ कररो जको मनक्याना झुपड़ा बाळना तानी ना, वो खड़मड़ बाळना के जकोणी ना सिचुएशन तम दिटे होणो। ये भी किदे जकोण फॉरेस्ट वाळे। आज फॉरेस्ट वाळे कतरा हीनंगा तयार हेगेच करन कतो। आज पब्लिक कतरा भांडलेरी छ, मामूला कोनी। बेट्टा उंदेन एक एक तांडेम आये करन कतो। भुकळी सोटा लेताणी मारा करन केताणी केरेच, तो फॉरेस्ट वाळे जरा उंदेर हद्दुर माई ऊ रेणो, उंदेर जागरूकता मा ऊ रेणो। कसेन करन कतो गोरमाटीर आजी उंदेर पावर कांई को मालम छेनी। आज गोरमाटी कनका उठ पड़े करन कतो आज उंदेर कुणसी भी कांई रेनी जो हेजाच। जे सारू भुकळी सोटा लेलेताणी न रडी छ कच, फॉरेस्ट वाळे उंदेर जमी बिमी कांई खोसे मोसेन गे केल उंदेर काम हेगो करन केलेणो। तो देखो, आज फॉरेस्ट वाळे भी जरा जागरूकता करेणो, अने जरा गोर गरीबेन आचो ई करणो। तो आज देखो, व्यवसायम करेच करन केताणी न आज अतरा पूर्तिगा प्रपंच मोत्तम चालरी छ। नी तो व्यवसायम करेवाळेच नहीं रे करन कतो आज कांई भी छेनी, खायेन भी कांई मळेनी। असे व्यवसायम करेवाळे उंदेर पेटे पर नहीं मारणो करन केताणी न मार सेवंटी भी गोर बंजारा वड़े मार रिक्वेस्ट छ। तो दाड़ी मार न्यूज देखरे छो, देखताणी मन सपोर्ट कररे छो। जे सारू हरेकेन म धन्यवाद केतो हुयो, म तमार जादव सीनू नायक। जय सेवालाल।